अस्सलाम वालेकुम मई यूट्यूबर्स वालेकुम मई फ़ेसबुक फ्रेंड्स उम्मीद है दोस्त डी एलटी लेक्चर नंबर बारह में खुश आंदी तू दो ज लेक्चर नंबर यारह में असखी आयासी तो फ्लोटिंग नंबर असड़े तरीके हल कर फ्लोट नंबर कड़े तरीके हल कबू उन मिसाल बोसि जिन दोस्त लेक्चर नंबर यारह या नंबर ॾहों लेक्चर या फिर लेक्चर नंबर यारहं न ॾिठो आहे त उहो ॾिसी करे पोइ ई वीडियो ॾिसंदा त उन्हनि खे वधीक उन्हनि जो कॉन्सेप्ट जेको आहे सो क्लिअर थींदो सो बरहाल मां वरी बि हुन में धुराईंदो हलंदुसि त कहिड़े तरीक़े सां असां फ्लोट नंबर खे हल करे सघूं था सो फ्लोट नंबर जे लाइ मां तव्हांखे ॿुधायो त जॾहिं फ्लोट नंबर न हुजे हॉल नंबर हुजे त असां छा कंदासीं अगरि अगर बाइनरी टू डेसिमल आहे त उनखे छा कंदासीं जो ज़रब ॾेई सिम्पली ऐं राइट लेफ्ट जी तरफ़ असां हुनखे सो पॉवर ॾियणु शुरू कंदा आहियूं ऐं पोइ पर में फ्लोर नंबर में छा हूंदो आहे हिनखे ॿियनि में तक़सीम क कर, कंदा आहियूं मां करे मिसाल खणूं था चलो ठीकु आहे पोइ ॾिसूं मिसाल जे ज़रिए त कहिड़े तरीक़े सां असां हल सो so, सब का पे तोड़ो मिसाल खूँ था चलो ठीक अस था बैनरी था खड़ू नंबर वन जीरो वन वन चलो ठीक है जीरो खूँ फ्लोट नंबर वरी वन वन जीरो वन ठीक दोस्तों सो हमें अस के हल करने जी पूरी थी। जी कर पूरी कोशिश कल्ला गौर से ऊँ तो अला खैर कौ तुम कॉन्सेप्ट क्लियर दो। सो दोस्तों वीडियो के शेयर लाजमी केंदे दोस्त ए फेसबुक आई डी ते शेयर लाजमी कर ठीक दोस्तो, है दोस्तों हाँ जी तो लैक्चर नंबर यारह में बुधा चुको जैसे भी फ्लोटिंग नंबर हो तकसीम कूँ तद जवाब सही इन हाँ अस क्यों डेम बा अम्बर ठीक है दोस्तों सो हाँ इनके सिंपली सागे तरीके से बिन हिस्सों में वहायू तो होल नंबर के अलग क्यों वन जीरो वन वन जीरो ठीका ही आसान जो होल नंबरा लगती हो आई वरी आसान जिको पॉइंट वारो आ यानी कि नंबर नंबरा उनके आसान अलग ना सी है दोस्तों तो हानी आसान है कि हल्के उसी सिंपली आसान के, के प्रोसेस जिको आशु वो अप्लाई करना जेको लेक्चर नंबर यारहं में असां करे आया आहियूं उहो लेक्चर नंबर जंहिं न ॾिठो आहे उहो ॾिसी करे पोइ हिन खे ॾिसे त बहितर ॻाल्हि इहा वरी मां सम्झायां थो सो सिंपली असां हींअर करणो छा जो सिर्फ़ु असांखे हिनखे ज़र्ब ॾियणी बाइनरी नंबर सां जेको बि होल नंबर आहे हुन खे ज़रब ॾींदा ठीक है दोस्तों ठिको के जो होल नंबर आंदी अस पावर दियन शुरू कह राइट टू लेफ्ट की तरफ हाँ अ पावर सिंपली ईदी सिम्पली हल क्यों जीरो हाँ पावर जैसे मथा जीरो एक उन डिक्लियर छो हाँ एक डिक्लियर पर जरबत छसो थे जीरो सा। को जीरो से तो थे ठीक है दोस्तों हाँ तो अड़े हिसाब सा एक मतलब जीरो अंग हों जीरो पावर हों तो असिक्लियर एक जरब थे जीरो सात असो जवाब भी जीरो ही

हाणे हिते ॾिसो हिनखे चारि चकर असां ॿिनि खे ज़र्ब कंदासीं त असांजो जवाबु ईंदो सोरहं सोरहं ज़र्बा हिकु त एक सोरहं सोरहं एक ठीक आहे हाणे सिम्पली असांखे हिन जी एडिशन करणी आहे सोरहं प्लस चारि प्लस ॿ इहे थिया टोटल ॿावीह हाणे असांखे हॉल नंबर जो जेको असांजो प्रोसेस हो उहो त कंप्लीट थी वियो हाणे जेके फ्लोट नंबर बचनि था

ठीकु आहे हाणे हिन जेको फ्लोट नंबर हूंदो आहे उन में पावर जेको आहे सो असां ॾींदा आहियूं अ आ... राइट टू लेफ्ट लेफ्ट टू राइट जी तरफ़ ठीकु आहे त हाणे हिनखे असां पावर ॾियणु शुरू कंदासीं पर माइनस वन खां शुरू कंदासीं माइनस वन माइनस टू माइनस थ्री ऐं माइनस फोर हाणे सिम्पली हिन जो प्रोसेस बि इहो ई आहे त हिन खे हाणे छॾाईंदा हलंदासीं त असांखे जो जवाबु मिली वेंदो ठीकु आहे त सो हाणे हिनखे असां इहे प्रोसेस छॾायासीं हाणे हिन खे अॻिते छॾायूं त असांजो कुझु जवाब हीअं वञी बीहंदो बराबरि असांजो बीहंदो वन अपान एक डू डू त हीअ असांजो वन अपान टू बीहंदो वरी प्लस आहे वन इंटू वन अपान टू पावर ज़ीरो पावर टू त हाणे इहो असांजो बीहंदो वन अपान फोर

हाणे छा कंदासीं जो सिंपली ॾिसंदासीं त हिन ते घणा चकर थो खोड़ो वञे ॿिनि जो त ॿिनि जो खोड़ो अठ चकरु वेंदो अठ प्लस हाणे चइनि जो वेंदो चारि चक चारि चकर सोरहनि ते चइनि जो वेंदो हाणे ज़ीरो आहे त ज़ीरो की न रखंदासीं ऐं हाणे हिकु बची पियो आहे त हिन खे हिक हिते ई रखंदासीं छाकाणि त हीअ हिकु चकर थो खोड़ो जेको आहे जो हिकु ई चकर थो वञे हाणे हिन त कुझु असांजो जवाब ईंदो तेरहं सोरहां ते ठीकु आहे तेरहं पॉइंट सोरहं हाणे जी हिन जी असां हिन जो असां हिनखे वंड कयूं हिकु सौ तेरहं खे ओ सॉरी तेरहं खे सोरहं सां ज़रब कंदासीं त असांजो जवाब कुझु ज़ीरो पॉइंट एट वन टू फाइव ईंदो ठीकु आहे त हाणे तकरीबन सिंपली असां कंदासीं छा जो हीअ हॉल नंबर ऐं हीअ जेको आहे फ्लोट नंबर इन्हनि जी ॿिन्ही जी पाण में छा कंदासीं एडिशन कंदासीं हाणे सिम्पली आहे त ही नंबर आहे त हाणे नंबर हाणे पॉइंट आहे ज़ीरो आहे ज़ीरो रखण जी ज़रूरत न डायरेक्ट असां पॉइंट पुट कंदासीं एट वन टू फॉर ठीकु आहे त हाणे असांजो डेसीमल नंबर जेको सो निकिरी चुको हाँ अड़े ही तरीक़े फ्लोट नंबर छदाइंदा जिन दोस्त लेक्चर निठा उसी जो ये धनंदा तो उन्हें बेहतर लगता कॉन्सेप्टो क्लियर जल्दी वो बहाल अल्लाह खैर कह मेहनत जारी कर मेहनत जारी रखो अल तामयाबी अदा करें वीडियो के लाइक दोस्त से शेयर कर वरी मिले इनशा लैक्चर नंबर तेरहं में पोइ वधीक डिस्कस कंदासीं अॻिते डी एल टी लेक्चर खे कंटिन्यू कंदासीं इनशा वरी हुन में लाजिक गेट्स ईंदा ऐं कुझु घणियूं ॻाल्हियूं डी एल टी जे सब्जेक्ट में ईंदियूं उन्हनि खे असां चङी तरह डिस्कस कंदासीं इनशा तव्हांजो कॉन्सेप्ट क्लिअर थींदो मूंखे ॾींदा इजाज़त मिलंदासीं ॿिए लेक्चर में ख़ुदा